बादशाह महमूद गज़नवीअ जे दौरे हुकूमत में हिकिड़ो शख़्स बीमार थी पियो ऐं हकीम ॾे वियो। उन हकीम उन शख़्स खे चयो त दवा ठाहिण जे लाइ बाक़ी सभु शयूं त मूं वटि आहिनि, पर माखी न आहे। जेकॾहिं तूं माखी खणी अची किथां वठी अची त पोइ तुंहिंजी दवा मां ठाहींदुसि। उन ग़रीब माण्हूअ उन मज़दूर शख़्स हिकिड़ो नंढड़ो दॿो खयो ऐं माखी वठण जे लाइ ही इलाइक़े में शहर में निकिरी पियो। हिन केतिरनि ई माण्हुनि जा दरवाज़ा खड़काया ऐं केतिरनि ई माण्हुनि खे माखी ॾियण जे लाइ इल्तिजा कई, पर हिन खे किथां बि माखी न मिली। आख़िरकार ही हलंदे घुमंदे अची बादशाह जी दरबार में पहुतो। जॾहिं बादशाह जी दरबार में हिन दरवाज़ो खड़कायो त अंदरां महमूद गज़नवी बादशाह जो वज़ीर ख़ासि जेको हुयो अयाज़, उहो ॿाहिरि निकिरी आयो। उन मज़दूर अयाज़ वज़ीर खे नंढड़ो दॿो ॾिनो ऐं ॿुधाईं त मूंखे दवा थी घुरिजे जंहिंजे लाइ माखीअ जी ज़रूरत आहे। जेकॾहिं तव्हां माखीअ जी इनायत कंदव त महिरबानी थींदी। अयाज़ वज़ीर उन मज़दूर खे उते विहारियो ऐं चयईं त तव्हां वेहो, मां बादशाह सलामत खां पुछी थो वञा। अयाज़ वज़ीर बादशाह वटि उहो दॿो खणी वियो ऐं ॿुधाईंसि त को मज़दूर आहे, को ग़रीब आहे, को बीमार आहे, जंहिंखे दवा ठहिराइणी आहे, उहो माखी वठणु आयो आहे ऐं हू माखीअ जी इल्तिजा करे थो। बादशाह उन खां उहो नंढड़ो दॿो वठी भरिसां रखी छॾियो ऐं अयाज़ वज़ीर खे चयईं त माखीअ जा 3 वॾा दॿा खणी ऐं उन माण्हूअ खे ॾियो। अयाज़ वज़ीर बादशाह खां पुछियो त बादशाह सलामत, उनखे त थोरी माखी थी घुरिजे, तव्हां उनखे एतिरी माखी छो था ॾियो? बादशाह सलामत पंहिंजे वज़ीर खे चयो त उहा उनजी औकात आहे, छो त हू मज़दूर माण्हू आहे ऐं हेठे तबिके जो माण्हू आहे जो हू थोरी थो घुरे, पर असांजी इहा औकात आहे जो असां बादशाह आहियूं ऐं असां ॾींदासीं पंहिंजी ख़्वाहिश ऐं पंहिंजी औकात मुताबिक़। सो दोस्तो, मौलाना रूमी चवे थो त जॾहिं बि तव्हां अलाह साईं खां घुरो त उनजी औकात मुताबिक़ घुरो। उहो ॾियण वारो बादशाह कुल शयुनि क़दीर आहे, पर शर्त इहो आहे त तव्हां घुरो त सही।